इस भजन में मैं आपको बताऊंगा, एक तै कितने हो ज्या हैं। ये सब परमात्मा की मेहर है। किसे टेम में वो ए घर खाली खाली दिख्या करता, अर फेर भगवान की मेहर होई तै न्यू होगी, हटिए रै, हटिए रै, और प्लाट लेणे पड़े। सुणो ध्यान से। ए जी बलमत सिंह के पुत्री जन्मी। मेवा नाम धर्या जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका। बलमत सिंह के पुत्री जन्मी, मेवा नाम धर्या जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका, गेल्या ब्याह कर्या जिसका। बलमत सिंह के पुत्री जन्मी, मेवा नाम धर्या जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका, गेल्या ब्याह कर्या जिसका। बलमत सिंह के पुत्री जन्मी, मेवा नाम धर्या जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका। बहुत सारी रागनियों में जब अजायब की छाप आती है ना, आपका अपना भाई जयसिंह चौहान जब रागनी लिखता है तो न्यू पूछते हैं कि यो अजायब भी बताओ अर बरोड़ भी, ये बात के है? वो इस भजन में बताऊंगा मैं आप सभी को। बरोड़ क्यों रहे, के लाचारी थी अर फेर ठाठ होए, क्या कहा भला? हाँ, खेतानाथ ताऊ जी था, खेतानाथ ताऊ जी था। उसने बाबू कह्या करती, खुद बाबू ने काका कहती, चरणां शीश गया करती। माँ के जाए भाई ना थे, न्यू पीहर में रह्या करती। फेर उसके जन्मे बेटे आठ, आनंद मौज सह्या करती। आनंद मौज सह्या करती। फेर माँ फूलम दे दया करती, माँ फूलम दे दया करती। यो सारा दुख हर्या जिसका, अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका, गेल्या ब्याह कर्या जिसका। बलमत सिंह पुत्री जन्मी, मेवा नाम धर्या जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह कर्या जिसका, गेल्या ब्याह कर्या जिसका। हो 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 हो। कह्या के खेतानाथ ताऊ जी था, उसने बाबू कहा करती, क्यों कहा करती? मेरी माता जी के पिताजी और दो भाई थे, दोनों की शादी हो रही थी। एक का औलाद नहीं थी जो मेरी माता जी का ताऊ था, इसलिए सम्मान के रूप में बाबू तो उसने कहा करती और खुद के पिताजी ने काका कहा करती। और न कोई बहन हुई और न कोई भाई, सारा घर खाली खाली दिख्या करता। और फिर परमात्मा की मेहर फिरी, मेरी माँ ने आठ जन्मे, नंबर वाइज बताऊंगा क्या क्या काम करते हैं। क्या बताया भला? देखे जेठा बेटा चकवा बहन, जेठा बेटा चकवा बहन। यो नाम और ना हरियाणे में, पढ़ के आठे ड्राइवर बन गया, फरवट गाड़ी चलाने में। कलकत्ता, गुवाहाटी, आसाम, डरया नहीं कदे जाने में। फिर रोडवेज में भर्ती हो गया, म्हारे चढ़ता चाव बताने में। चढ़ता चाव बताने में। जम्मू के गेड़े लगाने में, जम्मू के गेड़े लगाने में। दीपू में जिक्र फिरया जिसका, अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। बलमत सिंह पुत्री जन्मी, मेवा नाम धरया जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। ओ हो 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 हो। अरे। देखे हरी राम ने रोडवेज की, हरी राम ने रोडवेज की। नाइट में बस चलाई थी, चलती बस में सुने सवारी न्यू खूब रागनी गाई थी। चांद सिंह इलेक्ट्रीशियन की रोहतक दुकान कराई थी रे। सूरजमल ने भी ट्रक सिखा के चेल्यां की लैन लगाई थी, चेल्यां की लैन लगाई थी। उनकी छकमा हुई बड़ाई थी, उनकी छकमा हुई बड़ाई थी। यो पेटा सही भरया जिसका, अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। बलमत सिंह पुत्री जननी, मेवा नाम धरया जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। हे रे जय भगवान मैकेनिक बन गया। जय भगवान मैकेनिक बन गया। उन्हें ट्रक लाइन में लाया ध्यान। जय प्रकाश ने पट्ठा कमाणी में बिल्कुल भी ना आया ज्ञान। बॉडी मेकर पट्ठा कमाणी में छकमा लाग्या करती जान रे। उसने भी फिर ट्रक सीख लिया, सुन लो करके अपने कान, सुन लो करके अपने कान। और ट्रक लगाया जड़ ढूंगी खान। ट्रक लगाया जड़ ढूंगी खान। भगवान। यो हरदा नहीं डरया जिसका अजाब गाम में, सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। बलमत सिंह पुत्री जन्मी, मेवा नाम धरया जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। ओ, सुणने वाले भाई सुणते होंगे, ये सोचते होंगे कि तो डरे और घणे हैं। कहा करें के बड्डी जिठाणी ने काढ़ी कार और वाए लिकड़ी पारम पार। पढ़े लिखे ज्यादा थे नहीं बड़े भाई साहब। बड़े भाई ने ट्रक सीख लिया और ट्रक से पहले तीन पहिए की टेम्पू चलाई थी, आकू पर दादरी। और छोटले भाई ने भी ट्रक सीख लिया। फिर उसते छोटे ने इलेक्ट्रीशियन का काम सीख लिया, सेल्फ डायनेमो बैटरी का। फिर उसते छोटे ने ट्रक सीख लिया। फिर उसते छोटे ने मैकेनिक का काम सीख लिया, ट्रकों का, इंजन का। और फिर उसते छोटा पट्टा कमाने की दुकान पर छोड़ा भाई साहब ने, उसमें घणे घण मारने पड़े आरते। फिर थोड़े दिन बॉडी मेकर कराया, फिर वो भी ट्रक लाइन में आ गया। जब मेरा नंबर आया, 10 पढ़ाई करने के बाद में मैं बोल्या, "भाई, मैं भी ट्रक सीखूंगा।" सारा में बड्डा भाई बहुत समझदार था, आज हमारे बीच में नहीं है, स्वर्गीय श्री चकवा बहन जी। बोला, "अरे, क्या करेगा ट्रक सीख के, सारी रात बाहर रहना पड़ेगा। तू ड्राइंग में होशियार है, मन्ने पता है, तन्ने पेंटर का काम सिखाऊंगा।" और ये बात तो काम की थी। और एक बात ध्यान से सुनना, मेरी माँ मेरे नाना का अकेली, न भाई न बहन, और मेरी माँ का इतने जन्म लिया, और फिर पोते और पड़ोते। 23 अक्टूबर को माता जी का स्वर्गवास हो गया। नवरात्रों की नौमी थी। उससे पहले मैं जिक्र करया करता, जैसे आज बैठे हैं, कि कोई ऐसा है भाई, कि कैसा, कि एक इंसान का पोता और उस पोता के भी पोता या पोती हो रही हो, सिर में खाज करण लाग जा। बोले, "इसा तो कोई मुश्किल पाओगा।" मखा, "मेरी माँ है, मेरी माँ का पोता और उसका पोती हो रही।" आखिरी कली में क्या बताया भला? हे रे जय सिंह ने भी बालेपण में, जय सिंह ने भी बालेपण में सीख लिया पेंटर का काम। राजेश भी संग रहण लाग गया, दूर दूर तक हो गया नाम। बाबा रुगनाथ, बाबा हसाई नाथ जियों का पूजा धाम। बेटे पोते और पड़पोते राजी सै कुणबे पै राम, राजी सै कुणबे पै राम। जय सिंह चौहान रटै सुबह शाम, जय सिंह चौहान रटै सुबह शाम। यो बेड़ा पार तेरा जिसका। सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका, गेल्या ब्याह करया जिसका। बलमत सिंह पुत्री जन्मी, मेवा नाम धरया जिसका। अजाब गाम में सूरत सिंह की गेल्या ब्याह करया जिसका।